بسم الله الرحمن الرحيم الرحمن علم القرآن خلق الإنسان علمه البيان الشمس والقمر بحسبان والنجم والشجر يسجدان والسماء رفعها ووضع الميزان ألا تطغوا في الميزان وأقيموا الوزن بالقسط ولا تخسروا الميزان والأرض وضعها للأنام فيها فاكهة والنخل ذات الأكمام। शुरू अल्लाह जे नाले सां जेको तमाम घणो मेहरबान ऐं वॾो रहम कंदड़ आहे। उहो जेको वॾो रहम कंदड़ आहे उन्हे ई क़ुरान सेखारियो, उन्हे ई इंसान खे पैदा कयो, उन्हे खे ॻाल्हाइण सेखारियईं। सिज ऐं चंड ॿई हिक हिसाब सां हलनि था ऐं तारा ऐं वण अल्लाह खे सजदो कंदा रहनि था। उन्हे ई आसमान खे मथे खयो ऐं उन में तराज़ू रखियो अथसि त जीअं अव्हां तराज़ू जी तोर में घटि वधि न कयो ऐं तोर करियो त इंसाफ़ सां करियो ऐं न तोर में घटि करियो। ऐं ज़मीन खे उन्हे विछायो पंहिंजी मख़लूक़ लाइ, इन में मेवा आहिनि ऐं ग़िलाफ़ वारियूं खजियूं आहिनि। والحب ذو العصف والريحان فبأي آلاء ربكما تكذبان خلق الإنسان من صلصال كالفخار وخلق الجان من مارج من نار فبأي آلاء ربكما تكذبان رب المشرقين ورب المغربين فبأي آلاء ربكما تكذبان مرج البحرين يلتقيان بينهما برزخ لا يبغيان فبأي آلاء ربكما تكذبان يخرج منهما اللؤلؤ والمرجان ऐं धाणो भूसी वारो ऐं ख़ुशबूदार गुल। पोइ ऐ जिनो ऐं इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। उन्हे इंसान खे बनायो ठिकरीअ जहिड़ी चीकी मिटीअ मां ऐं जिननि खे बनायईं बाहि जे शोले मां। पोइ ऐ जिनो ऐं इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। उहो ई ॿिन्ही मशरिक़नि जो रब आहे ऐं ॿिन्ही मग़रिबनि जो। पोइ ऐ जिनो ऐं इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। उन्हे हलाया ॿ समुंड जेके पाण में मिलनि था। उन्हनि ॿिन्ही जे विच में हिकु दीवार आहे जो हिक ॿिए खां अॻिते नथा वधी सघनि। पोइ ऐ जिनो ऐं इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। इन्हनि ॿिन्ही समुंडनि मां मोती ऐं मरजान पत्थर निकिरनि था। فبأي آلاء ربكما تكذبان وله الجوار المنشآت في البحر كالأعلام فبأي آلاء ربكما تكذبان كل من عليها فان ويبقى وجه ربك ذو الجلال والإكرام فبأي آلاء ربكما تكذبان يسأله من في السماوات والأرض كل يوم هو في شأن فبأي آلاء ربكما تكذبان سنفرغ لكم أيها الثقلان
فبأي آلاء ربكما تكذبان يا معشر الجن والإنس إن استطعتم أن تنفذوا من أقطار السماوات والأرض पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो उन्हे जाई आहिनि मथे खयल समुंडी जहाज़ जबलनि वांगुरु पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो जेको बि ज़मीन ते आहे फना थियण वारो आहे ऐं रुगो तुंहिंजे रब जी ज़ात बाक़ी रहंदी जेका वॾी जलाल ऐं इज़त वारी आहे पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो जेके बि आसमाननि ऐं ज़मीन में आहिनि उन्हे खां ई घुरंदा आहिनि उहो हर ॾींहुं कंहिं नए कम में हूंदो आहे पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो ऐ जिनो इंसानो असां जल्द अव्हां जे हिसाब लाइ फ़ारिग़ थींदासीं पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो ऐ जिननि ऐं इंसाननि जूं जमातूं जेकॾहिं अव्हां आसमाननि ऐं ज़मीन जे पासनि मां भॼी सघो था فانفذوا لا تنفذون إلا بسلطان فبأي آلاء ربكما تكذبان يرسل عليكما شواظ من نار ونحاس فلا تنتصران فبأي آلاء ربكما تكذبان فإذا انشقت السماء فكانت وردة كالدهان فبأي آلاء ربكما تكذبان فيومئذ لا يسأل عن ذنبه إنس ولا جان فبأي آلاء ربكما تكذبان يعرف المجرمون بسيماهم فيؤخذ بالنواصي والأقدام त भॼी वञो भॼी त अव्हां नथा सघो पर ताक़त सां पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो अव्हां ॿिन्ही जे मथां शोला मोकिलिया वेंदा बाहि जा ऐं दूंहों पोइ अव्हां ॿई इन खे रोके न सघंदो पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो पोइ जॾहिं आसमान फाटी पवंदो ऐं थी वेंदो ॻाढ़ो तेल वांगुरु पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि निशानियुनि जो इनकार कंदो पोइ इन क़यामत जे ॾींहुं कंहिं इंसान ऐं जिन खां इन जे गुनाह जे बारे में न पुछियो वेंदो पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि निशानियुनि जो इनकार कंदो ॾोहारी त पंहिंजी शिकिलुनि मां ई सुञाता वेंदा पोइ पकता वेंदा पेशानी जे वारनि ऐं पेरनि मां فبأي آلاء ربكما تكذبان هذه جهنم التي يكذب بها المجرمون يطوفون بينها وبين حميم آن فبأي آلاء ربكما تكذبان ولمن خاف مقام ربه جنتان فبأي آلاء ربكما تكذبان ذواتا أفنان فبأي آلاء ربكما تكذبان
فيهما عينان تجريان فبأي آلاء ربكما تكذبان فيهما من كل فاكهة زوجان فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि निशानियुनि जो इनकार कंदो। पोइ इन्हनि खे चयो वेंदो त ही आहे उहा दोज़ख जंहिंखे कूड़ो थे कयो ॾोहारिनि। उहे चकर काटींदा इन बाहि ऐं टहिकंदड़ पाणीअ जे विच में। पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि निशानियुनि जो इनकार कंदो ऐं जेको डिॼंदो रहियो बीहण खां इन जे रब जे साम्हूं इन जे लाइ ॿ बाग़ आहिनि। पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। उहे ॿई बाग़ घाटा आहिनि। पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। उन्हनि ॿिन्ही में ॿ चश्मा वहंदा आहिनि। पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। उन्हनि बाग़नि में हर कंहिं मेवे जूं ॿ क़िस्मूं आहिनि। पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। मुत्तकीन अला फुरुशिन बताइनुहा मिन इस्तबरक़िन वजनल जन्नतैन दान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान फीहिन्न قاصرات الطرف لم يطمثهن إنس قبلهم ولا جان فبأي آلاء ربكما تكذبان كأنهن الياقوت والمرجان فبأي آلاء ربكما تكذبان هل جزاء الإحسان إلا الإحسان فبأي آلاء ربكما تكذبان ومن دونهما جنتان فبأي آلاء ربكما تكذبان जन्नती अहिड़े फर्शनि ते विहाणा हणी वेठा हूंदा जंहिं जूं छवूं रेशम जूं हूंदियूं ऐं ॿिन्ही बाग़नि जा मेवा वेझो हूंदा। पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। उन्हनि बाग़नि में हेठि निगाह करण वारियूं ज़ालूं हूंदियूं जिन खे उन्हनि जन्नतियुनि खां अॻु कंहिं इंसान ऐं जिन हथ बि न लाथो हूंदो। पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। एतिरियूं सुहिणियूं त जीअं याकूत ऐं मरजान आहिनि। पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। भला एहसान जो बदिलो एहसान जे सवाइ छा हूंदो। पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। उन्हनि ॿिन्ही बाग़नि खां सवाइ बि ॿ ॿिया बाग़ आहिनि। पोइ ऐ जिनो इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। मुदहाम्मतान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान फीहिमा ऐनान नद्दाखतान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान फीहिमा फाकिहة ونخل ورمان فبأي آلاء ربكما تكذبان فيهن
خيرات حسان فبأي آلاء ربكما تكذبان حور مقصورات في الخيام فبأي آلاء ربكما تكذبان لم يطمثهن إنس قبلهم ولا جان उहे ॿई बाग़ ॾाढा सावा आहिनि पोइ ऐ जिनो ऐं इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो उन्हनि ॿिन्ही में ॿ फुहारा हणंदड़ चश्मा आहिनि पोइ ऐ जिनो ऐं इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो उन्हनि ॿिन्ही बाग़नि में मेवा ऐं खजियूं ऐं ॾारूं आहिनि पोइ ऐ जिनो ऐं इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो उन्हनि में ॾाढियूं सुठियूं सुहिणियूं ज़ालूं हूंदियूं पोइ ऐ जिनो ऐं इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो अहिड़ियूं हूरूं हूंदियूं जेके ख़ैमनि में रहंदियूं हूंदियूं पोइ ऐ जिनो ऐं इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो इन्हनि हूरनि खे इन्हनि जन्नतियुनि खां अॻु न कंहिं इंसान ऐं न कंहिं जिन हथ लाथो हूंदो فبأي آلاء ربكما تكذبان متكئين على رفرف خضر وعبقري حسان فبأي آلاء ربكما تكذبان تبارك اسم ربك ذي الجلال والإكرام पोइ ऐ जिनो ऐं इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो जन्नती सावनि कालीननि ऐं सुठनि फर्शनि ते विहाणा हणी वेठा हूंदा पोइ ऐ जिनो ऐं इंसानो अव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो वॾी बरकत वारो आहे नालो तुंहिंजे रब जो जेको वॾे जलाल ऐं इज़त वारो आहे